छेरछेरा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के मोर नवा व्लॉग में। संगवारी हो, आज हरे छेरछेरा के तिहार, जो कि छत्तीसगढ़ के पारंपरिक तिहार में से एक तिहार हरे। देखो संगवारी हो, अभी 10 बज गए हे अउ हमन छेरछेरा मांगे के शुरुआत अभी करत हन। मोर साथ में हे चार झन, एदे पीछे में साथी। चाची तोरो सेती देबे हो, भले नी घूमस ते मत घूम। हाँ, चाची तको दी। तो फिर चलो संगवारी हो, स्टार्ट करथन छेरछेरा मांगे के। अउ तोरो सेती वो। मोरो सेती देबो। तब वो। तीन हो गई का हो? हम तो पढ़े नहीं आए। ती पढ़े है तो दे दे गिन के। छेरा। छेर छेरा, छेर मड़क दिन छेर छेरा। छेर छेरा। चुप रह, हमर वीडियो बना बस। कोई जावत कोई नहीं बोला। छेर छेरा वो चार झन के सेती अउ तोर सेती पांच झन। सबो झन हो का? हाँ। लता चुमड़ी धर ना बहिनी तोर सेती। चलो, चलो। छेर छेरा बड़े पापा। एक चुमड़ी सिला तो मतलब ये चुमड़ी हमरे हरे, है नी गा? हो का ना गा? हो, हो, ये दे। चांदनी भाई है? हाँ। तो तोर माँ के नाम हरे ना? अच्छा। काय कहथे तोर बहिनी के का नाम है? कंकु। बताओ ना यार, सब नवा नवा आवत हे ना, देखो। चल, हमर मन साथ छेरछेरा नाचे। हो ना? प्लास्टर के काम चलत हे। छेरछेरा देवो। चार झन के। I am videographer, मैं वीडियोग्राफी कर रही हूँ। ये लोग छेरछेरा मांग रहे हैं। बुआ, आप क्या कर रहे हो? ये चल ना बुआ, हमर मन छेरछेरा मांग ले। अही ओकरे सेती तो लेगहूँ कहात हूँ, चल ना। छेरा। छेरा। मोला लगिस एक जगह से आए। ओमे एक झन के, एमे चार झन के। चलो, अब बारी हे बड़े पापा घर के। छेर छेरा, कोठी के धान ला हेर हेरा। छेरिक छेरा, छेर मड़क दिन छेर छेरा। छेरिक छेरा, छेर मड़क दिन छेर छेरा। भाभी, चार झन के। तोर सेती नहीं डाला। अबे मैं एक झन। ये हरे हमर गांव के गौठान। अगा सब बढ़िया बढ़िया फूफा। हमर गरवा मन ला कैसे करना है गंगा? कहाँ लेगबो? ओ मन मांग डरे सुत उठ के, सुत उठ के दे डरे हन ओला। आओ संगवारी हो, मैं हमन ला, तुमन ला गा एक गांव के पूरा गांव गांव, गली गली, खोपचा खोपचा दिखात हूँ। चार झन के दे दाई। हे भगवान। छेर छेरा। छेर छेरा तू, तू। अरे बाबा! भूख लागत हे? त कइसे मुरझाए असन दिखत हे? खाना खा के निकले हस? खाना खा के नहीं खा हस? रोटी खा हस? ता? कुछ नहीं? हे भगवान। छेर छेरा। नोनी हो, छेर छेरा। बोलो ना वो। खतरनाक झन छेर छेरा मंगइया हे। छेर छेरा तुतु। छेर छेरा। एक सुपल दे दे गा सियान। चार झन के दे। छेर छेरा। छेरा बाबा। कैसे एकदम जुड़जुड़ा गे हस गा। जय शिव शंकर। पूरा गांव गली सब जगह पूरा छेरछेरा के धूम हे संगवारी हो। देखो ये लता ल हमेशा से खटक रहिथे कि मोला दिखाए च नहीं। देखो संगवारी हो, ये हरे लता, यहू आए हमर मन के साथ में छेरछेरा मांगे बर। सब तरफ देखो संगवारी हो, वहाँ देखो दूर दूर तक से देखो, जबरदस्त छेरछेरा के धूम है ना। मतलब आज भी हमर गांव के, मतलब हमर छत्तीसगढ़ के पूरा संस्कृति हा, तिहार हा, पारंपरिक तिहार बने हुए हैं, मतलब अच्छा लगथे, है ना संगवारी हो? दे नोनी छेरछेरा। छेरछेरा। फुग्गी। छेरछेरा बेटा। चार झन के हुए, मैं एक झन के। हमर खनी पटक देते सो गरु गरु धर के आ। झन के। झन के। चार झन। छेरा देनी कहा तो चल नाचे बर जाबो का तू। गांव गली पूरा चिखला चिखला हो गई गा एक दिन के बारिश। देखो संगवारी हो, ये हरे हमर छेरछेरा के धान, इतना सारा कमाए हूँ आज। बाजा वाला मन आवत हे संगवारी हो, रामायण मंडली वाला मन, तेला दिखात हूँ आप मन ला। आवत हे, आवत हे, आवत हे। मोहन का मुरली सुहाना लगता है। आवाज है, आवाज है, तोरो आवाज है, आवाज है। चलो। हो गे भैया, हो गे, हो गे। हैप्पी छेरछेरा। डारे हो, डारे हो, डारे हो, डारे हो। रुक, लावा हो। हाँ। पूरा मोला कुछ बोले के मौका च नहीं दे हो। रात हो गए संगवारी हो, त अब बारी आथे हमर गैया चरवाहा मन के। छत्तीसगढ़ हमर धान के कटोरा। छत्तीसगढ़ के पहली तिहार के आप जम्मो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो एक बार फिर से। तो फिर ये वीडियो कैसे लगिस हे तेला कमेंट करके जरूर बताओ। वीडियो अच्छा लगिस हे तो लाइक करहू, वीडियो ला शेयर करहू, मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो। फिर मिलबो अगले ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।